न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ के पहली महिला अग्निवीर हिसा बघेल पहुंचिस अपन गांव बोरी गारका। पूरा गांव म होइस जोरदार स्वागत। हिसा ह गांव म करिस रोड शो। घर पहुंचे म पता चलिस के पिता के हो चुके हे निधन। कार म स्टंट करत रील्स बनाना युवक ल पड़िस महंगा। वीडियो वायरल होत ही एसपी ह थमाइस 10,000 के चालान। तिफरा के विद्युत नगर निवासी अनूप डेविड दोस्त मन संग बिलासपुर कोटा रोड म कार म करत रहिस स्टंट। बालोद के टटेंगा गांव म नहर म नहाए गए नाबालिग समेत दो लोगन के डूबे ले होइस मौत। खरखरा जलाशय के नहर म बने स्टॉप डैम म गए रहिन नहाए। घटना के बाद इलाका म पसरिस मातम। महासमुंद के तुमगांव थाना क्षेत्र म बीते रात एनएच 53 म कोडार काष्ठागार कना बराती ले भरे बस अउ ट्रैक्टर के बीच होइस जोरदार भिड़ंत। सात-आठ लोगन होइस घायल। सब्बो घायल मन के इलाज हे जारी। दुर्ग के पुलगांव थाना क्षेत्र म देर रात चंद्रखुरी स्थित राकेश जिंदल इंडस्ट्री म लगिस भीषण आगी। 6 घंटा के कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। आगी लगे ले होइस लाखों के नुकसान। जांजगीर चांपा के भटली गांव कना जंगल म पिकनिक मनाए गए युवक ऊपर जंगली सुअर ह करिस हमला। बुरा तरह से घायल युवक अभिषेक ल बिलासपुर सिम्स करे गइस रेफर। रायपुर म निलंबित पुलिसकर्मी ह खुद ल पुलिस अधिकारी बता के नौकरी लगाए के झांसा दे के लोगन से 16 लाख के करिस ठगी। आरोपी संजीव मिश्रा ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। बॉलीवुड सिंगर अउ रैपर हनी सिंह के रायपुर म होइस लाइव कॉन्सर्ट, जम के थिरकिस लोगन, जेमा हनी सिंह ह अश्लील शब्द के करिस प्रयोग। बैरिकेडिंग तोड़ के घुसे भीड़ म नशा करत दिखिन नाबालिग। नारायणपुर ओरछा मार्ग म मुंजमेटा के ग्रामीण खराब सड़क ल लेके करिन चक्का जाम। सड़क के दूनों कती ट्रक मन के लगिस लंबा लाइन। मरम्मत 3 दिन म शुरू नइ होए म ग्रामीण बड़का आंदोलन के दिहिन चेतावनी। भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर के 132वीं जयंती म राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन बिहान जनपद पंचायत मस्तूरी म डाटा एंट्री ऑपरेटर के पद म पदस्थ कवि अउ साहित्यकार शिव कुमार श्रीवास के सुपुत्र उमेश कुमार श्रीवास ल राष्ट्रीय स्तर म भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर कीर्ति सम्मान 2023 ले करे गइस विभूषित। साहित्य के क्षेत्र म उत्कृष्ट योगदान बर राजस्थान नागौर जिला के तरनाऊ गांव म करे गइस सम्मानित। भारत भूषण संत डॉक्टर नानक दास जी महाराज के सानिध्य म करे गइस सम्मान प्रदान। कार्यक्रम म भारत सरकार के केंद्रीय मंत्री रहे सीआर चौधरी, पर्यावरण प्रेमी पद्मश्री हिम्मताराम समेत कई प्रबुद्ध महानुभाव मन रहिन मौजूद। कार्यक्रम म 132 विद्वान मन होइन सम्मानित। जनपद के सब्बो अधिकारी कर्मचारी, खैरा जयराम नगर के शुभ चिंतक मन उमेश ल बधाई देत हुए उज्जवल भविष्य के करिस कामना। संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती म कुकदा ले निकले शोभा यात्रा के जगह-जगह होइस स्वागत। देवरी म होइस शोभा यात्रा के समापन। नेता मन कहिस, बाबा साहब समानतावादी समाज के रहिस प्रणेता, भारतीय संविधान के रहिस मुख्य शिल्पकार। छायाचित्र म माल्यार्पण कर करे गइस याद। रैली के कई सामाजिक संगठन मन करिन अभिनंदन। शोभा यात्रा म पीसीसी उपाध्यक्ष डॉक्टर प्रेमचंद जायसी, कांग्रेस नेता मनोज खरे होइस शामिल। मौका म महिला ब्लॉक अध्यक्ष उमा खरे, एनल घृतलहरे, राजू सूर्यवंशी, वीरेंद्र लहरसर समेत भारी संख्या म लोगन होइन शामिल। बाबा साहब के आदर्श ल अपनाए के ले गइस संकल्प। भाजयुमो सीपत मंडल के संगठनात्मक बैठक स्थानीय विश्राम गृह म होइस संपन्न। अवइया विधानसभा चुनाव बर भाजयुमो कार्यकर्ता मन अब कसे लगिस कमर। एक बूथ 20 यूथ के तर्ज म तैयारी होइस शुरू। भाजयुमो अध्यक्ष तुषार चंद्राकर कहिस, राज्य सरकार के झूठा वादा ले जनता ल कराए जाही अवगत। संगठन ल मजबूत बनात हुए पार्टी के दिशा निर्देश म करे जाही काम। कार्यकर्ता मन ल लगन से पार्टी बर एकजुट होके काम करे जाए के करे गइस आह्वान। मौका म वरिष्ठ भाजपा नेता दिलेंद्र कौशिल, मंडल महामंत्री अभिलेश यादव, ललित यादव समेत सब्बो भाजयुमो कार्यकर्ता मन रहिन मौजूद। शहर के साव धर्मशाला बिलासपुर म चलत हे संगीतमय श्रीमद् भागवत कथा के आयोजन। कलश यात्रा के संग होइस भागवत कथा के शुरुआत। कथावाचक पंडित महेश तिवारी ह कपिल उपाख्यान शिव सती चरित्र कथा के करिस वाचन। कथा श्रवण करे बर हजारों के संख्या म उमड़त हे श्रद्धालु मन के भीड़। कल कृष्ण जन्मोत्सव के रही धूम। जन्म के बाद उत्सवी माहौल म श्रद्धालु मन म देखे जाही गजब के उत्साह। 22 अप्रैल के हवन सहस्त्र धारा के संग होही श्रीमद् भागवत कथा के समापन। आयोजन ल सफल बनाए म इंदु संतोष गुप्ता, प्रीति संदीप गुप्ता समेत पूरा परिवार के योगदान हे सराहनीय। अलग-अलग प्रसंग म मनोरम जीवंत झांकी ह श्रद्धालु मन बर बनत हे आकर्षण के केंद्र। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।